सिटावल में बलदियाती इलेक्शन के हवाले से बीठल उम्मीदवारनि पारां चूंड मुहिम शुरू कई वई आहे। जॾहिं त उम्मीदवारनि पारां शहर में पिना फ्लैक्स लगाए वर्क तेज़ करे छॾियो आहे ऐं कॉर्नर गॾजाणियुनि जो सिलसिलो पिणु जारी आहे। सिटावल के वार्ड नंबर 10 के आज़ाद उम्मीदवार शाह हुसैन शेख के मान में चारण बिरादरी तरफा आजियाणो ॾिनो वियो, जिते चारण बिरादरी के चङनि मुड़सनि पारां आज़ाद उम्मीदवार शाह हुसैन शेख, रमज़ान शेख ऐं ॿियनि खे लुंगियूं अजरकूं ओढायूं वयूं। उन दौरान खिताब कंदे वार्ड नंबर 10 के आज़ाद उम्मीदवार शाह हुसैन शेख चयो त मूंखे अवामी ख़िदमत करण जो जज़्बो आहे। अवाम में वॾी उम्मीद रखी इलेक्शन में हिस्सो वरितो आहे। मुंहिंजी कामयाबी हिन वार्ड के अवाम की कामयाबी हूंदी। इंशाअल्लाह कामयाब थी अवाम के दिल से ख़िदमतूं सरअंजाम ॾींदासीं। उन मौके ते बाबा अमराणी, इनायतुल्ला होड़ाई, साईं देवू मल, वडेरो यूनिस शेख ऐं वॾे तादाद में बिरादरी के माण्हुनि शिरकत कई।